अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। सारी जमात से पूरी बिनी जहान के सरदार मदनी मुख्तार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मोहब्बत में संदन अबाणन जे शान ॿुधण जे लाइ गॾु थिया आहियो। अल्लाह करीम असां सभिनी जी हीअ हाज़िरी पंहिंजे दर ते क़बूल ऐं मंज़ूर फरमाईंदो। मूं अर्ज़ु कयो हो त तव्हां 70,000 कलम पढ़ो। उहो सभिनी फ़क़ीरनि फ़क़ीरियाणियुनि ॿारनि ॿुढनि किरोड़नि जे तादाद में पढ़ियो आहे। ऐं वालिदैन करीमैन जे हिन मुबारक महफ़िल जे सॾ ते कि अॼु आया आहिनि के कल्ह खां वठी के 4 ॾींहं खां वठी बि हिते पहुतल आहिनि। तव्हां जिन मुहबतुनि सां आया आहियो, अलाह साईं तव्हांखे इन्हनि मुहबतुनि जो दुनिया में आख़िरत में सिलो अता फरमाईंदो। ऐं हेॾी उम्मत गॾु थी आहे, ही नूरानी चेहरा, ही उलमा, ही मशाइख़, ही बरगुज़ीदा शख़्सियतूं जेके हिन महफ़िल में हाज़िर आहिनि, यकीन ॼाणो त अॼु मुंहिंजे आका मदनी मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी निगाह रहमत अॼु हिन मजलिस जे मथां आहे। तव्हां जंहिं मोहब्बत सां आया आहियो, जंहिं मोहब्बत सां वेठा आहियो, अञा काफ़ी उलमा मशाइख़ बुज़ुर्ग तव्हांखे मदीने वारे साईं जे अबाणनि जो शान ॿुधाईंदा। अगरि हींअर मजलिस सारो ॾींहुं हले त छा तव्हां वेहंदव? ॾिसो, विच में ज़ोर जी निमाज़ बि आहे, असर जी निमाज़ बि आहे। असां उहे कोन आहियूं जेके 2 निमाज़ूं गॾाए पढ़ंदा आहिनि। असांजो निमाज़ जो टाइम आहे, उहा निमाज़ूं बि अदा करणियूं आहिनि ऐं पंहिंजे अकाबिरीन खे ॿुधणो बि आहे। ऐं तव्हांजे साम्हूं जेकी किताबात थियनि था पिया, तव्हां मदीने वारे साईं जे पाक अबाणनि जी ॻाल्हि ॿुधो था पिया ऐं तव्हांजे मथां रहमत वसे थी पई ऐं तव्हांजो अचणु सजायो आहे, तव्हांजो हिन महफ़िल में वेहणु सजायो आहे। ऐं मूं तव्हांखे पहिरीं बि गुज़ारिश कई हुई ऐं अॼु बि तव्हांखे मां अर्ज़ु कयां थो त हिन महफ़िल जे अंदरि तव्हां पंहिंजी दिलि में जेका बि तमन्ना खणी आया आहियो, जेका बि दिलि में आस उमेद उमंग खणी आया आहियो, अॼु हबीबनि करीमनि जे अबाणनि जे सदके अलाह कंदो तव्हांजी हर मुराद पूरी। छो त जॾहिं मदीने वारे साईं जे अबाणनि जी ॻाल्हि थींदी आहे त हुज़ूर ख़ुशि थींदा आहिनि। सवाद बिन कारब जॾहिं आयो साईं जन जे अॻियां हुज़ूर जे वालिदैन करीमैन जे शान में शेर पढ़ी। छा पढ़ी? शेर पढ़ी त सरकार जो चेहरो ईअं बाकी पियो जीअं गुलाब जो गुल टिड़ी पवंदो। एॾो हुज़ूर ख़ुशि थिया। फतह मके वारे ॾींहुं जॾहिं 10,000 लश्कर वठी मके जो शहर फतह फरमायूं, उहे मुजरिम, उहे दुश्मन, उहे जेके तकलीफ़ूं ॾियण वारा हुया, उहे साम्हूं हिकिड़े ॾोहारी मुजरिम जी हैसियत में सरकार जे अॻियां आया
हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमाया मादा तक़ूलून मा अफ़अलु बिकुम, तव्हां छा था चओ, तव्हांजे बारे में मां कहिड़ो फ़ैसिलो कयां, तव्हांखे कहिड़ी सज़ा मिलणु खपे, तव्हां त पंहिंजे दुश्मनी में घटायो कोन हो, तव्हां सां अॼु कहिड़ो फ़ैसिलो थिए। भाइरो तव्हांखे ख़बर आहे त उन महिल मके वारनि छा चयो हुयो। मके वारनि हुजूर जे इन सुवाल जे जवाब में मके वारनि चयो अंत करीमुन व इब्नुल करीम, तव्हां करीम आहियो ऐं करीम बाबे अब्दुल्ला जा बच्चा आहियो, असां तव्हां मां करम जी उम्मीद रखूं। अंत करीमुन व इब्नुल करीम, करीम जा बच्चा आहियो। जेॾी महिल हुजूर जन पंहिंजे वालिद गिरामी जे बारे में ये लफ़्ज़ ॿुधा, सरकार फरमाया अंतुम तुलका ला तसरीब अलैकुमुल यौम, अज तव्हांखे आम माफ़ी आहे, का कावड़ कोन्हे, का रंजिश कोन्हे, को वेर, को पलांद, को बदिलो कोन वरितो वेंदो, वञो तव्हांखे माफ़ी आहे। अॼु असीं बि ॾोहारी आहियूं, तव्हां भला आहियो, मां गदिलो आहियां, मां गुनहगार आहियां। मूं इहो सोचियो आहे अॼु आका जे वालिदैन करीमनि जी ॻाल्हि थींदी, हुजूर जन ख़ुशि थींदा। सरकार नज़रे करम फरमाईंदा, असांजा बेड़ा पार थी वेंदा, असांखे ॿियो कुझु न खपे। माण्हू पुछंदासीं तव्हां नओं मज़मून ॻोल्हे कढियो आहे, तव्हां हिन ते जलसो था कयो पिया। मूं उन्हनि खे चयो त मां गदिलो गुनहगार आहियां, चाहियां थो पंहिंजे नबी जी नज़रे करम थिए। असां ॾियारा मल्हाईंदा आहियूं, कॾहिं पीरान पीर दस्तगीर जी यारी मल्हाईंदा आहियूं, सरकार जो मीलाद मल्हाईंदा आहियूं, अबू बकर सिद्दीक़ जो ॾियारो मल्हाईंदा आहियूं, हज़रत उमर साईं जो ॾियारो मल्हाईंदा आहियूं, हसनैन करीमैन जा ॾियारा मल्हाईंदा आहियूं। पर सरकार खे पंहिंजे वालिदैन करीमैन जे ज़िक्र सां ख़ुशी थींदी आहे। अॼु जेकॾहिं उन्हनि जो ज़िक्र ख़ैर पाक थिए पियो, सोना हबीब निगाह करम फरमाईंदा, असां गुनहगारनि जा बेड़ा तरी पवंदा। ऐं जेकी तव्हां दिलि में आसूं ऐं उमेदूं खणी आया आहियो, अलाह करीम सभिनी जी दिलि जी तमन्ना पूरी फरमाईंदो। हिकिड़ो शेर तव्हांजे साम्हूं अर्ज़ु कंदुसि, उन खां पोइ किताब हलंदो। मोहम्मद मीर जो बाबो मुकर्रम मुहतरम आहे, सो अब्दुल्ला ज़बीहुल्ला, सो मिसबाहुल हरम आहे। मक्के जे शहर में हुजूर जन जे वालिद गिरामी हज़रत अब्दुल्ला खे सॾींदा, लक़ब उनजो मिसबाहुल हरम। छा? मिसबाहुल हरम, यानी हरम जो चराग, हरम जी रोशनी। सो अब्दुल्ला ज़बीहुल्ला, सो मिसबाहुल हरम आहे। मोहम्मद मीर जो बाबो मुकर्रम मुहतरम आहे। मोहम्मद मीर जो वालिद मुकर्रम मुहतरम, सदाकत में सखावत में मक्के में मट न हो न जो, सुभान अल्लाह, मक्के में मट न हो न जो, गरीबन बेवसीलन जो भलारो सो भरम आहे। सुभान अल्लाह। मोहम्मद मीर जो बाबो मुकर्रम मुहतरम आहे। मोहम्मद मीर जो बाबो मुकर्रम मुहतरम आहे। जॾहिं वैरान धरतीअ ते कदम हो कुर्ब जा ॾींदो। सुभान अल्लाह। हज़रत अब्दुल्ला वैरान ज़मीन
ते पैर रखंदो त ज़मीन सरसब्ज़ आबाद थी सुकल वण ते हथ रखंदो त सुको वण साओ थी पवंदो रिवायतुनि में मूं किताब लिखियो आहे सीरत ते वालिदैन मुस्तफ़ा उन में सभु रिवायतूं मूं आंदियूं आहिनि जॾहिं वैरान धरतीअ ते कदम हो कुर्ब जा ॾींदो सुकल वण थी विया सावा सुकल वण थी विया सावा लॻो न जो कदम आहे मोहम्मद मीर जो वालिद मुकरम मोहतरम आहे मोहम्मद मीर जो वालिद मुकरम मोहतरम आहे फतह को थियो जॾहिं ऐं काफ़र क़ैद थी आया ऐं काफ़र क़ैद थी आया चयाऊं करम कर तुंहिंजो अबो साहिब करम आहे चयाऊं करम कर तुंहिंजो अबो साहिब करम आहे मोहम्मद मीर जो बाबो सुठी सूरत भली सीरत हसब आला नसब बाला उहो अज़मतुन वारो उहो अज़मतुन वारो इहो जो धर्म आहे मोहम्मद मीर जो बाबो कुफर ऐं शिरक खां आजो हुयो तौहीद जो तालिब करमुला उन सदे सदके मिलियो बाग़े इरम आहे मोहम्मद मीर जो बाबो मजलिस जारी रहंदी तव्हां इन ई ज़ौक़ सां इन ई शौक़ सां वेंदो अगर विच में निमाज़ जो वक़फ़ो थियो त वरी बि तव्हांखे वेहणो आहे अॼु तव्हांखे लंगर बि खोड़ फ़क़ीरनि ठाहे छॾियो आहे देगियूं बसि रधियूं पियूं आहिनि पर अॼु तव्हांखे रूहानी लंगर मिलंदो रूहानी लंगर मुस्तफ़ा करीम जो बातिनी लंगर नज़रे करम आका जी निगाह इनायत जो लंगर जी इंशाअल्लाह सदाई भतई लंगर खाधा त उहे ॿूटियुनि वारो लंगर बि रखियो आहे फ़क़ीरनि ठाहे पर अॼु त लंगर महबूबा जी मोहब्बत हज़रत पीर साईं पागारा सरदार जा साहिबज़ादा शहज़ादा हज़रत उस्मान गनी अचण वारा हुया उन्हनि जी ॿुधायूं तबियत नासाज़ा कोन था पहुची सघनि ऐं हज़रत अल्लामा दोस्त अली सिकंदरी जेकी जामिया राशिदिया पीर जो ॻोठ दरबार पाक जेका आहे हज़रत रोज़ी दणी रहमतुल्लाह अलैह जी उन्हनि जा शेखुल हदीस आहिनि उहे बि अचनि था पिया रस्ते में आहिनि उन्हनि जो बि ख़िताब थींदो ऐं हींअर तव्हांजे साम्हूं हिकु नूरानी सूरत सुभान अल्लाह नूरानी चेहरो मदीने वारे साईं जो बच्चो आका जो शहज़ादो उहो तव्हांजे साम्हूं ख़िताब कंदो तव्हां उनजी ज़ियारत करे ऐं उनजी गुफ़्तार ॿुधी मूंखे यकीन आहे तव्हांजी दिलि ठरंदी सुभान मां दरबार आलिया पीर ज़ाकिरी जे सजादा नशीन हज़रत क़िबला साईं जन खे गुज़ारिश कंदुसि पाण ईंदा नूरानी रहमानी फैज़ जा चंद ॿोल ॿोलींदा फ़क़ीरनि जूं दिलियूं ठरनि